तो का हाल बा भाई लोग, आई होप कि बहुत बढ़िया होगा लोग। तो फिर से आ गए मैं तहनी के बीच में एगो छोट वीडियो लेके। तो वीडियो शुरू से लास्ट ले देखिए लोग, वीडियो में बहुत मजा आवे लगा। तो भाई लोग तहनी से एगो बात बता दे कि ये वीडियो बनावे के सिर्फ एक ही मकसद बा कि तोहनी के एंटरटेन करावल और हंसी हंसावे के मजा देवल, ना कि कोई के दिल पर ठेस पहुंचावल। तो वीडियो लास्ट ले देखिए लोग, बहुत मजा आवे। रंजन भैया तू 3 हाली लो चाहे 4 हाली लो, लेकिन हमरा एगो डाउट बा। तोहार देह देखला से तो हमरा नहीं लागल कि तू एक बेर से ज्यादा टिकट। तू कैसे कहत आ रहा कि तू 3 बेर लेबो? ढेर दिन पर जब आइल बिया तो ओकरा के ऐसन पेला कि 9 महीना के छुट्टी कर बेकारे में तू 2 हाली या 3 हाली या 4 हाली मांगता रहो। शाबाश देहिया को हाथ काहे फेरेला, जाए दोन घरे काहे घेरेला। ए भैया जी, जब तू अपन कामवा कर लेले बाड़ा तो छोड़ दो भौजी के कि अपन घरे चल जाओ, ना तो गलती से भी अगर भैयावा ओकर देख लीनू तो तोहरा के उल्टा ही ऐसन पेली नू कि तू ओकरा लाड़े पे हक देबो। काहे कि तू बड़ा एक सिलेंडर के। बात तो सही है। कोई के छोड़ देला पलंग पर, होश अइला के बाद दुखाला। अच्छा तो तोरा होश ना रहेला कोइला के बाद। तो ए भौजी इहो बता दो कि कितना जोर जोर से तोहरा के पेलेला कि तू एके पेलाई में बेहोश हो सकता कि भैयावा कहीं अनका चाहिले पेल देत होई आ भौजी के दांत लग जात हुई, तबे नु होश अइला के बाद दुखाला ना भौजी। हम भी पेले गए थे, तुम भी पेले जाओ। करुआ के तेल में लहसुन धके गारा माई। अच्छा भौजी तुहारे इतना दर्द करे लगे तू करुआ तेल लगा के मालिश करेलू, ओकरा से तो अच्छा रहे कि तू रासाराम वाला नु टैबलेटवा खा ले, तू एके बार में दर्द दूर हो जाए। ढोड़ी के सहेज बना बहुत पिराला रे। अच्छा तो तुहारा ढोड़ी के संगे संगे तुहार जोबनो पिराता। तो ए भौजी हौ रामदेव बाबा वाला मलहमवा लगवा लेबू नु तो जौन जौन चीज तुहार पिरात होई नु सब ठीक हो जाई, कहियो ना दुखा। छोड़ देला पलंग पर, होश अइला के बाद दुखाला। अच्छा भौजी तो हम भैया जी से कह देम कि तनी धीरे धीरे करियो कि भौजी तनी होश में रहो कि एकरो मजा आओ ना भौजी। भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया, मतलब कुछ उठेला खतरा हमर ले बिना नहीं सुतेला। अच्छा तो जौन तुहार भतार बा बिना ले ना सुतेला। तो ए भौजी इहो बता दा कि कोई हाली पेलेला। हक तोरी बहन चो भौजी, तू इहे बात लोग से कहत चलता रू कि तुहार भतार बिना ले ना सुतेला। जाए तुहार बहन चो भौजी, वाह लगता है तुम गू खा के ही मानो। चढ़ली जवान में आवे बुखार। अरे भौजी तुहार चढ़ल जवानी में बुखार आवेला, कम नहीं बोरे दवैया हजार हो। ई कौन बुखार आवेला कि सगरों के दवाई खा ले उनु लेकिन तुहार बुखार ना छूटे। हमरा तो लागत है कि भौजी तुहार इंजन फेल हो गई बा, यही से तुहार बुखार नहीं के छूटे। खाला जवन बतिया के नहीं बचेला। अरे भौजी ई कौन चीज खा के तुहार भतार सुतेला कि ना पचेला? कहीं मैन फोर्स तो खा के ना सुतेला कि पेला के बाद ना पचेला? आ जाए तो तुहारे नु मरद ह पेलबे करी। बड़ा हरामी हो बेटा। तो भाई लोग आज के वीडियो यहीं खत्म करते नहीं। अगर वीडियो अच्छा लागल हो तो लाइक जरूर कर दिया लोग, और चैनलवा पे नया बड़ा लोग तो सब्सक्राइब भी कर लिया लोग भाई लोग। काहे कि हमने के फिर मिले अगला वीडियो में, तब तक बाय।